জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। প্রিয় শ্রোতা বন্ধুরা, আজ ভাদ্র মাসের কৃষ্ণপক্ষের সর্বশ্রেষ্ঠ এবং সর্বপ্রথম শনিবার। আজকের এই বিরল যোগে আমরা সকলে মিলে শ্রবণ করব শ্রী শ্রী শনিদেবের এই মহা অলৌকিক মন্ত্র। তাই কেউ আজকের এই সুযোগটি হাত ছাড়া করবেন না। শনিদেব হলেন ন্যায়ের দেবতা। যারা কর্ম করেন, পরিশ্রম করেন, এই কর্মকেই ভালোবেসে করেন, সততার সঙ্গে করেন, সেই সকল জাতক জাতিকার অত্যন্ত প্রিয় এই শনি দেবতার মন্ত্র অত্যন্ত জাগ্রত। শনি দেবতা হলেন সম্পদের দেবতা, অর্থাৎ যেই ভক্তের ওপর শনিদেব প্রসন্ন হন সেই ভক্তের অর্থ কোথা থেকে আসবে, কি করে আসবে, সেটা আপনারা কেউ বুঝতে পারবেন না। অর্থাৎ শ্রী শ্রী শনি মহারাজ ধন সম্পত্তিতে ভরিয়ে ফেলবে আপনার সংসার, এবং তার সঙ্গে সঙ্গে শনিদেবের কৃপায় সমস্ত গ্রহদোষ কেটে যায়, সমস্ত সংকট কেটে যায়, অর্থনৈতিক দিক থেকে বিরাট উন্নতি হয় এবং শনিদেবের 7.5 প্রভাব কেটে যাবে। এবং প্রত্যেক শনিবার কালো তিলা তেলের প্রদীপ জ্বালাবেন, এতে শনিদেব প্রসন্ন হন। এছাড়াও ভাদ্র মাসের প্রত্যেক শনিবার তো বটেই, সারা বছর যদি আপনারা শনিবারের এই দিনটিতে শনি মন্দিরে গিয়ে একটি প্রদীপ জ্বালিয়ে আসতে পারেন তাহলে তো অত্যন্ত শুভ। তাই এমন সুযোগ হাতছাড়া করবেন না। তাহলে শ্রোতা বন্ধুরা, আজকের এই শুভ মুহূর্তে আসুন আমরা শ্রবণ করি শ্রী শ্রী শনিদেব মহারাজের এই মন্ত্রটি। জয় শনিদেবের জয়। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামর্তণ্ড সমভূতং তং নমামি শয়নচরম। নীলাঞ্জনায় সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম
छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं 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 छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं
छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं
छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं
छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं तं नमामि शयनचरम्। नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामर्तण्डसमभूतं